ऐकाष्टकम् एकदन्तं एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकं मौञ्जीकृष्णजिनधरं नागयज्ञोपवीदिनं बालेषु सकलां मौलिं वन्देऽहं गणनायकम् अंबिका अम्बिकाहृदयानन्दं मधुरदिक्परिवेशितं भक्तप्रियं मधुमत्तं वन्देऽहं गणनायकम् चित्ररत्न चित्ररत्नविचित्राङ्गं चित्रमालाविभूषितं चित्ररूपधरं देवं वन्देऽहं गणनायकम् गजवक्त्रं शिवश्रेष्ठं कर्णचामरभूषितं काशाङ्कुशधरं देवं वन्देऽहं गणनायकम् मूषिकोत्तममारुत्यं देवासुरमहाहवे योधुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम् सर्वविघ्नहरं सरस्वती प्रार्थना नमस्ते नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थने नित्यं विद्यादानं च देहि मे शिवप्रार्थना वन्दे शम्भुमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे सूर्यशशाङ्कं वन्दे पन्नगभूषणं वन्दे मृगधरं वन्दे प्रसन्नापतिं वन्दे सूर्यशशाङ्कवह्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शारदा श्लोकमुच्च माणिक्यवीणा विष्णुमूर्ति प्रार्थना जप शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविद्यानगम्यं वन्दे विष्णुभयहरं सर्वलोकैकनाथम्